लाड़ी खूबसूरत पोइट्री आए उस्ताद उस्तादी मुमताज रेड्डी साहब कचहरी को मेरी आवाज लाए हुए हैं, मेहरबानी। माल छड़वारो मखेडनी मन इहो पही जो हिस्सो तोखे छोड़िया रोज सिंगार जाथो ये छा जन कसुलो इजो थो जे जवां के भी पंहिंजे सुणण जो इंतजार आए तो वो ताड़ी तहांजी ॿुधाईंदी वॾी वॾी महिरबानी। रोज़ सिंगार जाथो ॼण त सुहिणो इजो थो अचे रोज़ सिंगार जाथो ॼण त सुहिणो इजो थो अचे दर्द दिल कठा छो जो थो अचे रोज़ सिंगार जाथो ॼण त सुहिणो इजो थो अचे मुखे ॾाढो मज़ो थो अत भाई वो तेरे ताड़ी सा प्यार यार थोड़ी मुखे ॾाढो मज़ो थो अचे दर्द दिल मां दर्द दिल मां दर्द दिल मां ॾाढो
रोज ताबे साईं इसको हमारे लाले आए तो चले मुख को छो माली भली मुख जमे खाना होए जीगनी कीबोर्ड थोड़ा खोले छो मुख को छो माली भली मुख जमे खाना होए जीगनी इश्क मुबारो इश्क मुबारो बनी इश्क मुबारो बनी पकड़े तो नशो छोड़े इश्क मुबारो बनी पकड़े तो नशो छोड़े दर्द रोज सिंगार बड़ी मेहरबानी
ठीक है तमाम मशहूर गीत है उस्ताद बुखारी जो फरमाइश थी है संगत जी थोड़ो घणो न पर कीबोर्ड थोड़ो खोलियो इहा मेहरबानी कयो ॾिसो ठीक है तुझे कुसुर जो कम से करे तमाशा इश्क मंदिरन ऐ कलसाइन में बिहारे तपोए माछा गया सजाद साईं महबूब हसीन हथड़न सा पिया रे माछा गया इश्क हो चर्चो न हो रोशो न हो आवाजो इश्क हो उस्ताद सा आवाजो ताड़ी बुलाई उछा हो पाहिचो शोलो हो गुलदस्तो पाहिचो शोलो हो गुलदस्तो न हो इश्क हो इश्क हो इश्क हो चढ़तो न हो भाई बताइए इश्क हो चढ़तो न हो रोशो न हो पाहिचो शोलो इश्क हो इश्क हो इश्क हो चलो हो रोशो हो पाही चलो सोलो हो गुलना हो पाही चलो हो गुलना हो इश्क हो इश्क हो इश्क हो चलो हो रोशो इश्क हो चलो हो रोशो इश्क हो चरतो हो रोशो इश्क हो चरतो हो रोशो हो पाही जोशो गुलदस्तो हो पाही जोशो
इश्क हो चरे इश्क हो कमाल मिसरा है साईं जे अगर वहां जो तवज्जो आहे त ताड़ी बजायो मुझे खबर पवे त तवा जागो था मेहरबानी साईं ताबी साईं मुफ्त में बिक इश्क हो जब इश्क हो आखिरी ठीक है ठीक है ठीक है ठीक है ओके मेहरबानी साईं बड़ी मेहरबानी जे ही असांजो रागी पसंद आए तने जला एकड़ी भरपूर ताड़ी वजायो मेहरबानी हलूं पिया शायरी तरफ आऊं गुजारिश कयां बेओ असांजो बेहतरीन शायर गुलाम हैदर खासकेली जेकर पंडाल में मौजूद आहे त पाण अची पंहिंजी शायरी पेश करे गुलाम हैदर खासकेली खां पोइ फ़कीर बिलावल खुश्क खे साईं गुलाम हैदर खासकेली मेहरबानी साईं बटे सुठियूं असीं उस्ताद खे भेटा तौर था तव्हांखे ॿुधायूं अव्हां जे कुर्ब जो कैदी असीरे जावेदां दिलबर असीं आहियूं रहिया अक्सर मता समझो त विसरी विया उहे बोसा कचहरियूं ऐं हिदायत जा उहे नगमा ॾिठा जे पाण हा सपना उन्हनि जी आबियारी ऐं उन्हनि खे साभियां जे लाइ अञा कोशिश बि जारी आहे लिको हू ताड़ में वेठो अञा बुछड़ो शिकारी आहे विसामण कोन ॾींदासीं अव्हां जा लाट ॿारी आहे बुखारी यार मुंहिंजा भाउ बुखारी यार मुंहिंजा भाउ गज़ल आहे साईं हिकिड़ो बाघुल जागल साईं बाघुल जागल नेण सहीफा वाहण ई जलथल आहे बाघुल जागल नेण सहीफा वाहण ई जलथल आहे वार करे भी दुश्मन जो चेहरो पघर में शल आहे
बाघुल जागल नेण सहीफ़ा वाहण ई जल थल आहे वार करे भी दुश्मन जो चेहरो पगर में शल आहे घिटीअ घिटीअ में चिंगाड़ू कुतन जी बाहोड़ बुधी घिटीअ घिटीअ में चिंगाड़ू कुतन जी बाहोड़ बुधी बेसुध गहरी निंड में घर जो मालिक मस्त सुतल आहे बाघुल जागल नेण सहीफ़ा वाहण ई जल थल आहे वण वण पन जा बख्या उडेड़े वैशी मौसम रड़े पई वण वण पन जा बख्या उडेड़े वैशी मौसम रड़े पई बाज़न जे ॾिस घेरे में बुल बुल गुल कोयल आहे बाघुल जागल नेण सहीफ़ा वाहण ई जल थल आहे रत जो दरिया पार करे कोन फुटो हिक नील कंवल रत जो दरिया पार करे कोन फुटो हिक नील कंवल रहज़न रुत जे पेरन में मीरल पीरल अफ़ज़ल आहे बाघुल जागल नेण सहीफ़ा वाहण ई जल थल आहे कोढ़ वतल दिल ज़हनन के को आहे खलीफ़ा समझाए कोढ़ वतल दिल ज़हनन के को आहे खलीफ़ा समझाए ॾाढो ॾमरिया प्यार मुहब्बत मसले जो हल आहे बाघुल जागल नेण सहीफ़ा वाहण ई जल थल आहे मैखाने में जाए पनाह कह गोली मस्जिद मंदिर में मैखाने में जाए पनाह कह गोली मस्जिद मंदिर में कंहिंजी मुठ में वारी हैदर कंहिं वटि सारो सर्कल आहे बाघुल जागल नेण सहीफ़ा वाहण ई जल थल आहे मशअल माथा मशअल ॿारे दिलियुनि खे तस्कीन ॾियूं मशअल माथा मशअल ॿारे दिलियुनि खे तस्कीन ॾियूं ओझर मंज़िल हर सू हर पल बरपा मक़दल करबल आहे बाघुल जागल नेण सहीफ़ा वाहण ई जल थल आहे मकलीअ जे ओतारनि में हा पूर लियाका ऐं झातियूं मकलीअ जे ओतारनि में हा पूर लियाका ऐं झातियूं दैबुल जे ओजागन में केॾो दर्द लिकल आहे बाघुल जागल नेण सहीफ़ा वाहण ई जल थल आहे वार करे भी दुश्मन जो चेहरो पगर में शल आहे साईं अॼोके असांजी अॼोके असांजी तकरीब जो एज़ाज़ी मेहमान साईं सैयद इनाम शाह उन जे लाइ अजरक जो तोहफ़ो आहे ऐं साईं ताबिश बुखारी खे गुज़ारिश कंदुसि साईं खे अजरक जो तोहफ़ो पेश करे उन खां पोइ आउं गुज़ारिश कंदुसि साईं अज़ीज़ किंगराणी साहब खे त पाण अचे ऐं पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार करे तव्हांजी ज़ोरदार ताड़ियुनि में साईं अज़ीज़ किंगराणी साहब जे झंग कंदो तंग त साड़े अचबो ईंदो जे बयाबान लताड़े अचबो ओ मंज़िल मक़सूद ही वादो आहे आॾो जे आयो उब त फाड़े अचबो मथे वेठल महिमाननि में साईं डॉक्टर बशीर अहमद शाद साहब ऐं ॿिया मोज़ज़ीन ऐं हेठि पिंडाल में वेठल मोज़ज़ीन जी लतीफ़ जी ॿोली अवल मां उस्ताद बुखारी अकेडमी सिंध जो थोराइतो आहियां जिन हौसला अफ़ज़ाई कई मुंहिंजी तबियत भी सही ना आहे उन करे मूं गुज़ारिश कई साईं ताबिश खे त मूंखे 2 मिंट मौक़ो ॾिनो वञे उस्ताद बुखारी सिंधी शाइरी जदीद शाइरी जो वो नाव आहे जंहिं खे सिंध सदियुनि ताईं यादि कंदी उस्ताद बुखारी सां मूं सांद 12 साल सिंध जो सफ़र कयो उस्ताद बुखारी जदीद सिंधी शाइरी के हवाले से जेकॾहिं असीं ॾिसूं त उन्हनि वॾनि शाइरनि मां आहे जंहिं सिंधी शाइरी में मुरविज सिनफुन ख़ास तौर पे नज़्म ऐं गीत में कामयाब तजुर्बा कया
ऐं मां सम्झां थो त उस्ताद बुखारी जो इहो वॾो कारनामो उन करे बि आहे त हू वॾो मूसीकार बि हो ऐं हू वॾो गायक बि हो। उस्ताद बुखारी जी जेका जदीद शाइरी आहे उन ते मूं रंढा रोड़िया आहिनि किताबनि जी सूरत में, आर्टिकल जी सूरत में, उहे तव्हांजे नज़र मां ज़रूरु गुज़रिया हूंदा। मां हिते सिर्फ़ु इहो मुख़्तसिर चवंदुसि त सिंधी शाइरी, जदीद शाइरी जे रूप में उस्ताद बुखारी उहो सिज आहे जेको सिंधी शाइरी या सिंधी शहरी अदब जे धरतीअ तां कॾहिं बि लहिणो न आहे। वरी महिरबानी तव्हांजी। वॾी महिरबानी साईं अज़ीज़ किंगरानी साहब, असांजी ख़ासि गुज़ारिश ते पाण कराची खां कई आहे, उन्हनि जी वॾी महिरबानी आहे। ऐं हाणे साईं ही असांजो को महिमान शाइर आहे शाद अब्दुल शकूर छुट्टो साहब, जिते बि वेठल हुजे पिंडाल में, मूंखे नज़र कोन थो अचे किथे आहे, ख़बर न आहे। हा त अचे ऐं पंहिंजी शाइरी पेश करे, ऐं उन खां पोइ वरी फ़क़ीर बिलावल ख़ुश्क आहे को असांजो महिमान शाइर आहे, पंहिंजी शाइरी पेश कंदा। उन खां पोइ असांजो एदादी महिमान साईं मर्ड बाई साहब खे बि किरां वञिणो आहे, उनखे बि चांस ॾींदासीं, वारो ॾींदासीं त तव्हां सां मुखातिब थींदो, शाइरी पेश कंदो। त शाद अब्दुल शकूर छुट्टो साहब। महिरबानी। खीर में खंड थी था पऊं, खीर में खंड थी था पऊं, ईद जो चंड थी था पऊं। जिंदगी बेचसी थी लगे, जिंदगी बेचसी थी लगे, मौत जो दंड थी था पऊं। गज़ल जा कुछ शेर आहिनि। दर्द जूं भरड़ियूं मथे ते, दर्द जूं भरड़ियूं मथे ते, याद जूं गठड़ियूं मथे ते, दर्द जूं भरड़ियूं मथे ते, याद जूं गठड़ियूं मथे ते, जंहिं बि हक़ जी वाट वरती, जंहिं बि हक़ जी वाट वरती, तंहिं सठियूं लठड़ियूं मथे ते। साध सुरंदा याद तुंहिंजी, साध सुरंदा याद तुंहिंजी, ऐं वॼनि चपड़ियूं मथे ते। साध सुरंदा याद तुंहिंजी, ऐं वॼनि चपड़ियूं मथे ते, दर्द जूं भरड़ियूं मथे ते, याद जूं गठड़ियूं मथे ते। महिरबानी। महिरबानी मुंहिंजा साईं। साईं हाणे आउं गुज़ारिश कयां फ़क़ीर बिलावल ख़ुश खे त अचे पंहिंजी शाइरी पेश करे। फ़क़ीर बिलावल ख़ुश खां पोइ चीज़ल ॼामड़ो आहे, को शाइर आहे दोस्त, उहो तयारु रहे। प्रिय जे पार जे पोता, प्यारनि जी ख़बर कहिड़ी। प्रिय जे पार जे पोता, प्यारनि जी ख़बर कहिड़ी। चङी चित चाह में कल्बी, करारनि जी ख़बर कहिड़ी। खिलाफ़त पाए ख्वाहिश जी ख़ुदी जिन बि ख़रीदी हित, खिलाफ़त पाए ख्वाहिश जी ख़ुदी जिन बि ख़रीदी हित। ख़ुदा जे ख़ौफ़ वारनि खाक सारनि जी ख़बर कहिड़ी। करे परवाज़ परवाना पसण जा पेच पाइनि था, करे परवाज़ परवाना पसण जा पेच पाइनि था। करे परवाज़ परवाना पसण जा पेच पाइनि था। लुछनि था ऐं पुछनि था पर पचारुनि जी ख़बर कहिड़ी। मिठा मन में मचे मच थो मिलण लाइ आहे मन मांदो। मिठा मन में मचे मच थो मिलण लाइ आहे मन मांदो। अंदर में सिक समुंड आहे, किनारनि जी ख़बर कहिड़ी। प्रिय जे पार जे पहुता, प्यारनि जी ख़बर कहिड़ी। चङी चित चाह में कल्बी, करारनि जी ख़बर कहिड़ी। तिरीअ ते तख़्त ईंदो आहे, इशारे सां ॿुधो हो पर। तिरीअ ते तख़्त ईंदो आहे, इशारे सां ॿुधो हो पर। अकुल खे इश्क वारनि जे इशारनि जी ख़बर कहिड़ी। बिरे तुंहिंजी बठा ॿारिया, बिलावल थो पचे पल पल। बिरे तुंहिंजी बठा ॿारिया, बिलावल थो पचे पल पल। बिरे तुंहिंजी बठा ॿारिया, बिलावल थो पचे पल पल। बिरे जी बाह में कामिल, किनारनि जी ख़बर कहिड़ी। प्रिय जे पार जे पहुता, प्यारनि जी ख़बर कहिड़ी। चङी चित चाह में कल्बी, करारनि जी ख़बर कहिड़ी। महिरबानी साईं।
साईं दोस्त चीज़ल जामड़ो जिथे बाहे अचे स्टेज ते पंहिंजी शायरी पेश करे कोने को शायद को बाहर निकरियो है खैरपुर मीरस का असांजे सिंधी बोली जा ॾाढा सुहिणा शाइर पहुता आहिनि ऐं उनजा नाला खणा साजिद जमाली अली हसन सरकी ऐं दीदार मासूम असीं इन्हनि खे बि शाइरी पढ़ाईंदासीं हाणे पंहिंजी शाइरी पेश कंदो चीज़ल जामड़ो सॼी संगत खे हक़ बोजो हिकिड़ो नंढड़ो गज़ल तरन में मिली मिली मिले तो तोखां पुछां दोस्तीअ में मिले तो तोखां पुछां दोस्तीअ में तोहफ़ो तोखे कहिड़ो ॾियां दोस्तीअ में मिले तो तोखां पुछां दोस्तीअ में अथम नींहुं तोसां कसम तेज तोखां अथम नींहुं तोसां कसम तेज तोखां मटियां मोहत काफ़र थियां दोस्तीअ में तोहफ़ो तोखे कहिड़ो ॾियां दोस्तीअ में हुजनि पर त मूंखे मिठा मोर जाने हुजन पर त मूंखे मिठा मोर जाने उॾी हूंद तोॾे अचां दोस्तीअ में तोहफ़ो तोखे कहिड़ो ॾियां दोस्तीअ में ख़ता जे कए जी झले झूल माफ़ी ख़ता जे कए जी झले झूल माफ़ी अची हूंद तोखां वठां दोस्तीअ में तोहफ़ो तोखे कहिड़ो ॾियां दोस्तीअ में मिले तो त तोखां पुछां दोस्तीअ में ॾिसो हू त काफ़र चवनि था ही माण्हू ॾिसो हू त काफ़र चवनि था ही माण्हू पंहिंजो जे थो तोखे सॼां दोस्तीअ में तोहफ़ो तोखे कहिड़ो ॾियां दोस्तीअ में मक्तारदा कंदुसि छा अङण ते अची ॾिस तूं चीज़ल कंदुसि छा अङण ते अची ॾिस तूं चीज़ल कूड़ी हा मां अॻु छो हणां दोस्तीअ में मिले तो त तोखां पुछां महिरबानी वॾी महिरबानी साईं उमेन खैरपुर जे घराणे सां तालुक़ रखंदड़ असांजो सिंधी ॿोली जो ख़ूबसूरत शाइर साजिद जमाली जिथे बाहे ऐं उनखे गुज़ारिश कंदुसि त अचे पंहिंजी शाइरी पेश करे उन खां पोइ हुबदार सखीराणी असांजो बहितरीन रागी आहे उनजी साजिदनि खे गुज़ारिश आहे त पंहिंजो ठीकु आहे साईं ऐं हाणे दावत ख़िताब ॾींदुसि सिंधी ॿोली जे ख़ूबसूरत शाइर मज़ामती शाइर महर ड्रिबाई साहब खे त पाण अचे ऐं पंहिंजी शाइरी पेश करे ज़िंदगी आहे या मश्किरी आहे असांखे ॿुधाईंदो त ॾाढी ख़ुशी थींदी उनजा परस्तार ॾाढा वेठा आहिनि महर ड्रिबाई हिकु ज़ोरदार ताड़ी सिंध जागाए दादू जागाए क़ौम जागाए सिंध जागंदी सिंध जागंदी सिंधी जागंदा कोरैस को भोतार हूंदो कोरैस को भोतार खान हूंदो छप्पर बि हूंदो ऐं छट हूंदो कोरैस भोतार खान हूंदो छप्पर बि हूंदो ऐं छट हूंदो ACDC वॾो को अफ़सर ACDC वॾो को अफ़सर सदर हुजे या हुजे मिनिस्टर अञा बि इज़त ॾिएसि मौला असांखे वीलो छो वट हूंदो अञा बि इज़त ॾिएसि मौला असांखे वीलो छो वट हूंदो सचो ड्रिबाई न सिंध सांजे न पीउ पंहिंजे जो पुट हूंदो दादू जे गैरत मंद सिंधन के हक मौजूद जी आऊं वधिक टाइम कोन थो वठां मूं बि बे नंबरी कई आहे संगत के मुझे ख्याल में यको मिनथू कयूं आहे त बेवाजिबी पर मुंहिंजा हाणे वॾा वेठा आहिनि ॿाराड़ी जो माण्हू आहे गाह पठो करणो आहे अॼु बुखारी साईं जी मूंखे बुखारी साईं ऐं बुखारी जो मुरीद भी आहियां ऐं पाण खे संदसि शागिर्द भी सम्झां थो मौतकद भी आहियां अक़ीदतमंद भी आहियां ऐं बुखारी के भिटाई जो तर्जुमान तो समझा सिंध जो नुमाइंदा शायर भी तो समझा छो त सिंध जा 70 सैकड़ो माण्हू बहराड़ी घट पढ़ियल तबके जा आहिनि
ऐं बुखारी जी शायरी बिना कंहिं तशरीह जे सम्झ में ईंदी आहे। रायजुल वक्त ॿोली जो शाइर उस्ताद बुखारी, जंहिंखे कॾहिं बि मौत कोन्हे अचणो, गुज़ारे अहमद शाह वियो बुखारी जहिड़ो आहे। सो आऊं वधीक टाइम कोन थो वठां, हिकिड़ी नज़म दोस्तनि जे नज़र करण थो चाहियां त पुछूं आख़िर पुछूं कंहिंखां, पुछूं आख़िर पुछूं कंहिंखां असांजो ॾोह कहिड़ो आहे। पुछूं आख़िर पुछूं कंहिंखां असांजो ॾोह कहिड़ो आहे। असां माण्हू न माराया, असां टावर न केराया, असां माण्हू न माराया, असां टावर न केराया, असां के तालिबान आहियूं, न कोई थियण था चाहियूं, अज़ल खां अमन जा हामी, ॿुधायो का ॾिठव खामी, असां को रूस खे टोड़ियो, असां को रूम खे ॿोड़ियो, ख़तातनि खे त सम्झायो, हथनि सां मुल्क जुंजेड़ियो, हशर जो गैर जहिड़ो आहे, असांजो ॾोह कहिड़ो आहे। असां डॉलर वता न आहिनि, असां डॉलर वता न आहिनि, न को माण्हू खपाया आहिनि। पाकिस्तानी माण्हू $5000 में खता हा, इहा सभिनि खे ख़बर हूंदी, न त मुशर्रफ साहब खपाया हा 5000 में पाकिस्तानी, ऐं उन्हनि खे प्रोटोकॉल मिलियो हो, सिंधी क़ौम का बि गद्दारी का बि अहिड़ी शइ न कई आहे। असां डॉलर वता न आहिनि, न को माण्हू खपाया आहिनि, असां बर्मी न अफ़गानी, असां बर्मी न अफ़गानी, न तातारी न तुरखानी, असां धरती धणी आहियूं, असां धरती धणी आहियूं, धणी था रहण चाहियूं, न को खुदकश बम्बार आहियूं, न को खुदकश बम्बार आहियूं, न को इब्ने गदार आहियूं। ख़ता हूंदी इहा हूंदी, कंदा धरती सां प्यार आहियूं, मोहब्बत ते बि झेड़ो आहे, असांजो ॾोह कहिड़ो आहे। न को कूफी न को शामी, न को कूफी न को शामी, हुसैनी सोच जा हामी, न को कूफी न को शामी, हुसैनी सोच जा हामी, असांजे लाइ करबलवा, असांजे लाइ करबलवा, असांजे लाइ मक़तलवा, भली पंहिंजी मञाए छॾ, भली ख़ैमा जलाए छॾ, ड्रिबाई हक़ मज़लूमा मगर ज़ालिम त बातिलवा, अड़े तारीख़ जा कातिब हुसैन अॼु ताईं अफ़ज़लवा, उन्हनि ते अॼु बि मेड़ो आहे, असांजो ॾोह कहिड़ो आहे। पुछूं आख़िर पुछूं कंहिंखां असांजो ॾोह कहिड़ो आहे। तव्हां जे लाइ फाइनल में 3 सीटूं त हाओ लापरवाह आहियूं, अबा हेठि मथे शाइरनि साह हिक हिक जी क़ीमत भरी आहे, साह हिक हिक जी क़ीमत भरी आहे, ज़िंदगी आहे या मश्करी आहे। हाल उन ॿार जो पुछो छा था, हाल उन ॿार जो पुछो छा था, माउ जंहिंखे ॼणे वई मरी आहे, ज़िंदगी आहे या मश्करी आहे। ऐं ॼणण खां पोइ मारिया वञूं था, ॼणण खां पोइ बिना पुछा जे ॼमियासीं, बिना पुछण जे मरंदासीं। ॼणण खां पोइ मारिया वञूं था, मरण खां पोइ पुछाणो वरी आहे, ज़िंदगी आहे या मश्करी आहे। ऐं बेवसीअ जो तमाशा ई आहे, बेवसीअ जो तमाशा ई आहे, होॾां वनहन जी हामी भरी आहे, ज़िंदगी आहे या मश्करी आहे। ऐं किथ त फाका कशी घर जो भाती, किथ त फाका कशी घर जो भाती, किथ त खाधे मझा आफरी आहे, ज़िंदगी आहे या मश्करी आहे। ऐं पंहिंजे साहनि जा वारिस ई न आहियूं, पंहिंजे साहनि जा वारिस ई न आहियूं, लज़तुनि ते बि दोज़ख खरी आहे, ज़िंदगी आहे या मश्करी आहे। हर अमल जो ज़िम्मेवार माई,
हर अमल जो जिम्मेवार माई केडी लेखक जी कारीगरी आ जिंदगी आहे या मश्करी आ मुखा डाहप फुरे छॾ ड्रिबाई मुझ डाहप कई दिल चरी आ जिंदगी आहे या मश्करी आ साह हिक हिक जी कीमत भरी आ हाउ लापरवाह आहियूं सचो आ हाउ लापरवाह आहियूं सचो आ पंहिंजे दिल जा शाह आहियूं सचो आ थी सके गुमराह आहियूं सचो आ पर सिंधी कोई भी बेगैरत न हुआ सिंध कंहिंजे पीउ जी मिल्कियत न हुआ जी सिंध जबरदस्त जबरदस्त साईं मुंहिंजा साईं महर भाई साहब खां तव्हां ॿुधो जबरदस्त हुन पंहिंजी शायरी पेश कई ऐं हाणे वरी हलंदासीं सुर ऐं संगीत जे तरफ़ यकीनन तव्हां सुर ऐं संगीत जा चाहींदड़ बि आहियो उस्ताद भी सुर ऐं संगीत जो हुयो तव्हां भी माशाअल्लाह सुरन ॿुधण जे लाइ वेठा हो तव्हां जिन फनकारनि खे जिन रागियुनि खे हिते तव्हांजे साम्हूं गुज़ारिश कंदुसि अचण जी उन खां अॻु में उस्ताद जो ही जेको चौसटो आहे सो हुननि फनकारनि जी ईअं सम्झो त तर्जमानी कंदो ऐं अहिड़े ई क़िस्म जो राग तव्हांखे ॿुधाईंदा छाकाणि त हुननि जी सिख्या हुननि जो इल्मु एतिरो आहे जीअं उस्ताद चयो त रोज चु कोई काज न थीसी सही उस्ताद बुखारी रोज चु कोई काज न थीसी आब चू आग बना त मना हिननि जिन फनकारनि खे मां काल कंदुसि उन्हनि जे लाइ उस्ताद चयो त रोज चु कोई काज न थीसी आब चू आग बना त मना सब्र चू साथी सौभ न थीसी निंड चू जाग बना त मना ओॻियां ॻाल्हियां गा न बुखारी रोग चू राग बना त मना रोग मां राग बनाइण वारा ही ॿई भाइर हुबदार अली ऐं अहसन सकीरानी तव्हांजे भरपूर ताड़ियुनि में तमामु हिकिड़ा क़ाबिल असांजे दादू शहर जा मौसीक़ी जो इल्मु रखंदड़ ऐं ॾाढो मधुर आवाज़ रखंदड़ ऐं उस्ताद खे सुहिणे अंदाज़ में पेश कंदड़ हुबदार अली ऐं अहसन सकीरानी तव्हांजे साम्हूं उस्ताद जो कलाम पेश कंदा पर साईं मुंहिंजा ख़ामोशी लॻी पई आहे ताड़ी भरपूर वॼायो ऐं हिननि फनकारनि जी आज्ञा कयो महिरबानी तव्हांजी महिरबानी महिरबानी
check sound. Hello. नज़ीर साईं थोरो कीबोर्ड सभिनी वेठल स्टेज ते तोड़े हेठि हिन पिंडाल में सभिनी वेठल मुंहिंजे क़ाबिल एहतराम मुंहिंजा मौसन मुंहिंजा वॾा ऐं सिंध जूं तमामु वॾियूं शख़्सियतूं अॼु असांजे हिन मेड़ाके में हिन उस्ताद बुखारीअ जी महफ़िल में मौजूद ऐं असांजे दादू शहर में जेके भी दादू खां या पूरी सिंध खां या असांजी पूरी दुनिया खां जेके भी दोस्त ॿाहिरि कई आया आहिनि सभिनी खे अस्सलाम वालेकुम या अली मदद हक़ मौजूद जिए हारी नारी जिए सिंधी ॿोली जिए उस्ताद बुखारी ऐं आऊं सिंध जे उन नौजवान नई टही जे तमाम बेहतरीन गुलकार मेहमान फनकार ऐं मुंहिंजो पहिरीं प्यारो भाउ अदा जिनसार अली समो जिन तमाम सुठी महफ़िल ॿुधाई उन्हनि खे बि असांजे हिन दादू शहर में हिन उस्ताद बुखारी जी महफ़िल में भलीकार कंदुसि तमाम फनकार उस्तादन का अदब इजाजत चंपा तुझा चपड़ा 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 चपड़ा
जा चपड़ा ओ अच्छा मोते दम कह महबूबी को ठते महबूबी कोठते मिड़िया मोहब्बत वंद हमेशा शोभ बुखारी सोह जी तू सादी लहता नवेसी तू सादी तू सादी सोहत सादी लहता नवेसी छोड़ तमें दीदार करां मुर्क तुसा मुर्क तुसादी लुड़क असादे छोड़ तमें गुलजार करां इश्क लगा उस्ताद बुखारी छोड़ तमें इजहार करां मोहतरम उस्ताद मंजूर सखीनी साहब जो तमाम खूबसूरत कलाम गायल है हाँ उन्हनि जी कोशिश कंदुसि रोज़ ककरन सां गॾिजी घुमा थो पंहिंजे वारनि वॾनि सुबह सांझी शफ़क़ खे चुमा थो गाल गाढ़न गुलनि खां पुछो रोज़ ककरन सां गॾिजी घुमा थो जे वारन वॾन खां पुछो जे वारन वॾन खां पुछो रोज़ ककरन सां गॾिजी घुमा थो रोज़ ककरन सां गॾिजी घुमा थो जे वारन वॾन खां पुछो जे वारन वॾन खां पुछो सुबह सांझी शफ़क़ खे चुमा थो सुबह सांझी शफ़क़ खे चुमा थो गाल गाढ़न खां पुछो रोज़ ककरन सां गॾिजी घुमा थो जे वारन वॾन खां पुछो जे वारन वॾन खां पुछो
सोना चांदी जगस्ता तो खावा जेको तो सामना मिलाया सोना चांदी जगस्ता तो खावा रोज अमृत जा प्याला पिया तो रोज अमृत जा प्याला पिया तो चाह दीदड़ चपन का पूछो चाह दीदड़ चपन का पूछो सुबह सांझी शफक तेरे जुमा को सुबह सांझी शफक तेरे जुमा काल ना पूछो रोज करन सकती जुमा तो पंजबारन पदन का पूछो पंजबारन पदन का पूछो